एगो भाई एगो बहिन हलखिन। तऽ भाय बहिन हलखिन ने, तऽ हुनकर माता पिता दुनू मर गेलखिन। दुनू माता पिता मर गेलखिन तऽ दुनू भाय बहिन बचलखिन। तऽ दुनू भाय बहिन अपन घरमे रहे लगलखिन। रहते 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 दुनू भाय बहिन जवान हो गेलखिन। जवान हो गेलखिन तऽ अपन बहिनके कहलखिन, कहलखिन बहिन गे, से हम तो जवान, तूहूँ जवान हो गेलही, हमहूँ जवान हो गेलियौ, से अब तोरा शादी कर देबो, फेर हमहूँ कर लेबो। तऽ बहिनके भी अपन शादी कर देलखिन आ अपन भी कर लेलखिन। दुनू गोटे शादी कर लेलखिन। तऽ बहिन हुनकर ससुरार चल गेलखिन। ससुरार गेलखिन तऽ हुनकर बहिनके तीन गो लड़का होलै, मने 1.5-1.5 साल पर, 1.5-1.5 साल पर, छोट बड़ तीन लड़का होलै। आ भाईके हुनकर एको लड़का नहि होलै, मने हुनकर बच्चा होबे नहि करो होलै। ऐसी हलखिन, हुनकरा नहि देलखिन बच्चा। तऽ कहलखिन ने, ससुरारमे हलखिन हुनकर बहिन, तऽ जितियाके दिन अयलै। जितियाके दिन अयलै तऽ ओ अपन पतिसँ कहलखिन, कहलखिन स्वामी जी, से तू अपन घर सम्हारा, से हम जाइयो हम अपन नैहरा। से एक तो हमर भाइके संतान उन्तान नहि हकै, से पर्व त्यौहारके दिन है, से नहि जेबै ने तऽ अच्छा नहि लगतै, से हम जाइयो हम अपन नैहरा, वहाँ जितिया करबो। कहलखिन कि ठीक हको, जा। आ हुनकर बहिन चल एलखिन घर। घर चल एलखिन तीनो बड़ा लड़काके लेके आ घर चल एलखिन। आ हुनकर भाइके तो एको गो लड़का नहि हलै, एको बाल बच्चा मने हुनकरा होबे नहि कैले। आ हुनकर भाइ इतना सीधा हलखिन, इतना सीधा हलखिन एकदम कि अपन बहिनके आ तीनो भगननके बहुत मानो हलखिन, एकदम बहुत मानो हलखिन। यहाँ एलखिन बहिन हुनकर तऽ कहलखिन कि भैया जी, से कल्हे हको नहाय खाय जितियाके, तब वाला सार सामान सब पूछा ला दा हमरा, से यही हम जितिया करबो। से तोहरा बालक उलक एको गो हइए नहीं हको, तऽ इसीलिए हम तोहर घर चल एलियो। जे कहलखिन कि ठीक हौ, से एगो पुर्जी पर जितना सामान लगतौ जितिया के, हमरा सब कुछ लिख दे। बहिन सब पुर्जी पर लिख देलकै। आ लिख के आ भैया ओकर बाजार गेलै। बाजार गेलै तऽ बाजार से जितना जितिया के सामान रहो है, फल पत्ती एकदम सब कुछ है, हुनकर भाय ले लेलखिन। ले लेलखिन। आ फेर हुनकर बहिन कहलखिन कि भैया, से अपन भगिनवन ले कपड़ा लत्ता भी ले लीहऽ। कहलखिन ठीक। सब एकदम भगिनवन ले कपड़ा लत्ता भी ले लेलखिन आ बहिनी ले भी जितियाके सामान सब कुछ ले लेलखिन, लाके देलखिन। आ हुनकर जे भौजाइ हलखिन, जे इतना बदमाश हलखिन, इतना बदमाश, बहुत बदमाश हलखिन एकदम कि बताही, हमर भतीजा भतीजी है, हमर भाय भौजाइ है, तऽ ओकरा नहि पूछा है, आब अपन बहिनके, अपन बहनोइके, अपन भगना भगनीके सबके पूछा है, कपड़ा लत्ता दे है, सब कुछ लाके दे है। ओकर मनमे एकदम बहुत जलन। ओकरा तऽ बाल बच्चा नहि हलै, तैयो ओकर मनमे एकदम बहुत गन्दा एकदम विचार हलै ओकर। कहलखिन कि भौजाइ से अपन कहलखिन, कहलखिन भाभी, कल तो नहाय खाय हको, से जरी बना दऽ सब कुछ बढ़िआँ बढ़िआँ चीज, आज सब कुछ खा पी लेबो तबे ने कल्हे सहल रहबो। भौजाइ हुनकर बना देलखिन सब खाना पीना, बना उना देलखिन। आज नहाय खाय आज हो गेलै। आ बिहान बेचारी भूखल रहलखिन। बिहान भूखल रहलखिन तऽ दिन भर भूखल रहलखिन। आ साँझ जब होलै तऽ दिन भर भूखल रहै तऽ साँझेके ने आदमी दतमन उतमन करके नहा है। तऽ दतमन लेलखिन हाथमे आ दतमन लेके अपन भौजाइ से कहलखिन कि भाभी, से हम जा रहलियो गंगा स्नान करे ले, से हमर तीनों लड़कन के तू ध्यान रखी है, से हम जा रहलियो गंगा स्नान। बेचारी उ चल गेलखिन गंगा स्नान करे ले। आ उन अपन भौजाइ के कहिए देलखिन कि हम हमर तीनों लड़का के रखी है। कहलखिन ठीक हको, रखबो तोहर तीनों लड़का के, जा। बेचारी गेलखिन वहाँ गंगा के अरार पर, तऽ नहाय बरस के दतमन केलखिन। दतमन करके नहेलखिन, नहा उहा के आ साँझ के कथा ओजा नदी के पास सुने लगलखिन। सुने लगलखिन तब तक एने हुनकर जे एगो एतना गो, एगो एतना गो, एतना गो, मने तीनों लगातार हुनकर तीन लड़का हले। तब तो भी की सोचलक कि एकर मैया तो अब चलिए गेलो ने गंगा स्नान करे ले। की केलकै, ओकर छोटका बुतरुआ के पकड़ के आ मूड़ी काट देलकै भौजैया। आ मुड़िया काट के आ एगो बोरा में पैक करके आ ऐसे चौकी के तले घुसा देलकै। घुसा देलकै तऽ माझला भैया देखलकै, से आय मम्मी, तू की कर रहलो मम्मी? से हमर भैया के तू काट देलहो मुड़िया, से हमर मम्मी नहीं है जा, हमर भैया के तू मुड़िया काट देलहो मम्मी। जे एकदम खूब भैया बोले लगले ममनिया के। अपन छोटका भैया काटते देखलकै ने तऽ ममनिया के बोले लगले, जरी ओ ओकरा से होशियार रहे, से आय मामी, हमर भैया के काट देलहो, तू काट देलहो। तब उ बोललै ऐसे, तब अबरी ओकरा माझलो भैया के पकड़ के ओकरो मुड़ी काट देलकै। माझलो के काट देलकै। आ माझलो के काट के आ बड़का गो पेटी में, बोरा में करके आ बड़का गो पेटी में, बक्सा में बंद कर देलकै। ओकरो बंद कर देलकै। अब ओकरो काटते देख लेलकै अबरी बड़का भैया। तऽ कहलकै आय मामी से हमर छोटको भैबा काटि देलहो, मझलो भैबा काटि देलहो, जे हमर कौची कैलको हमर भैबन से तू सबके काट रहलहो, मुड़िया काट देलहो सबके। तब अब तोरे बारी हौ खाली, अब तोरे तू बहुत बोल रहनी ने जे अब तोरे बारी हौ खाली। अबरी की केलकै, ओकरो ओहो ओकरो बड़को के ओकरो पकड़ लेलकै आ पकड़ के ओकरो मुड़ी काट देलकै। तीनों बेटवन के मुड़िया काट देलकै आ बड़को के काट के आ बोरा में पैक करके अनबारी खोल के अनबारी में बोरा धर देलकै। बोरा जब धर देलकै बेचारी, तब ओने से अयलखिन ओ गंगा स्नान करके। गंगा स्नान करके अयलखिन तऽ अब घरमे नहि देखखिन अपन बाल बच्चाके। तऽ कहलखिन आइ भाभी से हमर घरमे हमर तीनों लैकन नहि नजर आ रहलो, से हमर तीनों बच्चा कहाँ गेलो? जे तब अला से कहाँ गेलो, से तू नहीं अपन मेहमान के कह के अयलहो हली, से तोहर मेहमान अयलखुन वहाँ से आ तोहर तीनों लड़का के लेके घर चल गेलखुन, मने अपन घर चल गेलखुन तोहर मेहमान लेके और चल गेलखुन तीनों लड़का के अपन घर लेके। से तू अपन मेहमान के नहीं बोल के अयलहो? तऽ जे हाँ भाभी, हम तो बोल के एलियै कि हम जा रहलियो हम अपन नहिरा जितिया करे ले, आ तू अपन घर सम्हारिहा, हम तीनों लड़का के लेके जा रहलियो। से तब आब तो ई बेचारी कह देलक कि तोहर पतिये लेके तीनों बच्चन के चल गेलो। ई बेचारी के तो मन में छल कपट रहे नहीं एको गुण। आब उ अपन घर में अपन मने में एकदम सोचे लगलै कि बताही कैसन हमर मर्दाना है, हमें हमर भाई भौजाई के एको गो बाल बच्चा नहीं, एको गो संतान नहीं हलै, तऽ हमें यहाँ जितिया करे ले एलियै आ केतना हमर पति बदमाश हखिन कि हमर तीनों लड़कन के लेके आ चल गेलखिन जरंती से देखी तो हमर भाई भौजाई के केतना खराब लगतै कि जरंती से लेके चल गेलै। बेचारी उ अपन मन में सोच रहले है जे केतना हमर मर्दाना अच्छा नहीं है के, अच्छा विचार के नहीं है के, से बिना बोलले कहले पूछले लेके हमर तीनों लैकन के चल गेल, से हमर भाई भौजाई के मन में केतना दुख लगतै। बेचारी ऐसी सोचते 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 कहलखिन कि अब पारन होलै। बेचारी भोरे उठ के पूजा पाठ करके पारन कर लेलखिन आ कहलखिन कि भौजी से अब तो अयबे कैलखुन हमर पति, हमर तीनों लड़का के लेके घर चलिए गेलखुन, हमर तीनों बाल बच्चा हको, हमर पति हकुन, तब जब पूजा पाठ करिए लेलियो तब हम की करबो, से हम अब घर जाइयो अपन। कहलखिन कि ठीक हको, जा जा घर अपन। आ ई तो एने तीनों लड़कन के काट के एकदम अनबारी में बक्सा में एकदम सैतले हलखिन। अब कहलखिन ठीक हको, जाए अपन घर। जब बेचारी अपन घर उ चल गेलखिन, घर चल गेलखिन तऽ महादेव बोललखिन जितमोहन बाबा से कि आय बाबा से सब बहिनी तोहर इतना ध्यान धैले हखुन, सब माता बहिन सब कोइ कैले हखिन जीत के परब, आ बताहो बेचारी के तीनों लड़कन के काट के बोरा में सैत देलखिन, से तू आँख बंद करके तू बैठले रहबो जितमाहन बाबा, तब तोहर पूजा के करतो? माता बहिन तोहर कोई पूजा करतो? ओकरा भला नहीं करबो तब जैसे तोहर पूजा कोई नहीं करतो। से तू आँख खोला और देखा कि तोहर जे पूजा कैले अखुन उनखरा साथे की हो रहलो है। आब तो आँख खोललखिन तऽ देखलखिन कि सही हमरा ले सब माता बहिन भूखल हके आ जितिया के व्रत कैले हके आ ओकर तीनों लैकन के काट के बोरा में सैत देलकै। आब तो अयलखिन जितमाहन बाबा, अयलखिन उनकर पति के रूप में अयलखिन, मने उनकर औरतिया के पति के रूप में अयलखिन। तऽ गेलखिन वहाँ गेलखिन, घर गेलखिन, वही उनकर ससुरारे गेलखिन। जितमाहन बाबा उनकर पति के रूप में वहाँ गेलखिन। तऽ बेचारी गेलखिन तऽ उनकरा से पूछे लगलखिन कि आय से तू अच्छा आदमी नहीं हको, से बताहो हमें अपन नहिरा गेलिए जितिया करे ले आ हमर तीनों लड़का के तू लेके चल अयलहो जरंती से, एक तो हमर भाई भौजाई के एको गो भगवान संतान नहीं देलकै जे हम तीनों लड़कन के वहाँ ले गेलिए कि जरी हमर भाई भौजाई के अच्छा लगतै, से तू तीनों लड़का के लेके चल अयला से हमर भाई भौजाई के कितना बुरा लगतै। जे अब तो उनकर पति बोले लगलखिन कि नहीं हम कहाँ लेके अयलियो तोहर तीनों लड़का के, से हम नहीं लेके एलियो। जितमाहन बाबा उनकर पति के रूप में हलखिन आ उ बोल रहलखिन कि जब नहीं हम तोहर लड़का के नहीं लेके एलियो, से तू तो हमरा कह के गेबे कैला कि हमें जा रहलियो है नहरा जितिया करे ले, तो हमार घर के तू सम्हारिहा, तो से हम तोहर लड़का के नहीं लेके एलियो। जैसे जा तू अपन भाई भौजाई से जाके पूछा। आ भाई तो ओकर कुछ नहीं जान रहल कि हमर औरतिया इतना एकदम गंदा विचार के है कि हमर भगना भगनी कैसे करते। आ भगना भगनी ले आ बहिन के बहुत माना हले, एकदम बहुत माना हले। अब वहाँ से बेचारी अयलै, जितमाहन बाबा भी अयलखिन वहाँ से उहे औरतिया के साथे नहिरा उनकर। कहलखिन अपन भौजाइ से पूछा, तू अपन भाभी के तीनों लड़कन के सौंप के गेला हली तब कहाँ रखलखुन तीनों लड़का के, पूछा उनखरा से। कहलखिन भाभी से हमर तीनों लड़का के तोहरे पर हम छोड़ के गेलियो हली, से हमर तीनों लड़का कहाँ को से हमरा बता दा तू। जे तब जे हम की जन गेलियो कहाँ गेलो, जे हम नहीं जानो हियो, हम तोर लड़का के नहीं रखलियो हे, से हम नहीं जानियो कहाँ गेलो। जे तब भाभी हम तोहरे कह के गेलियो हली कि हमर तीनों लड़कन के रखिया, तो तू कहाँ रखला हमर बाबू के बता दा। तैयो भौजैया नहीं कहे कि हम नहीं रखलियो। जीत मोहन बाबा की केलखिन, देलखिन हाथ में प्रसाद हुनकरे आ कहलखिन कि प्रसादी हाथ में लेके तू अपन लड़का के नाम जे जे रखला है तू अपन तीनों लड़का के उ नाम ले लेके तू बोलाबा। जे अब तो पहले शुरू छोटका बेटवा के बोलावे लगले, हाथ में बेचारी प्रसादी लेके आ बोलावे लगले कि बाबू कहाँ हका, तो बाबू से हम तो जितिया कर लेलियो, से तोहरा ले हम प्रसादी रख ले हियो, से आबा तू प्रसादी खा ला थोड़ा सा, बाबू कहाँ तू गेला है से आबा। अब तो बेचारी एकदम देखे है तो केहू केहू एकदम कान रहल है, चौकी के अंदर से कान रहल है। तब तो गेल ऐसे चौकी के अंदर देखे ले तो बोरा के मुँह खोललक, जीतमोहन बाबा के कृपा से बोरा के मुँह खुल गेलै अपने आ उ बुतरू चौकी के तले से बोरा से निकल गेलै। निकल के जब अयलै तब हुनकर माता पूछे लगलखिन कि बेटा तोरा कैसे की होलो ऐसे। तब मम्मी से तू चल गेनी गंगा स्नान करे ले तो हमरा ममानी मूड़ी काट के बोरा में भर के आ चौकी के अंदर फेंक देलखुन, से ओतने हम जानैयो, ओकरा से आओ कुछ हम नहीं जानैयो। जे से बेचारी तो मारिए देलकै। अबरी फिर बड़ छोटका बेटा चलिए एलखिन, अबरी मंझला के बोलबे लगलखिन के बाबू तू कहाँ हका, से तोहरा हम प्रसादी रख ले हियो, दूध रख ले हियो, से आबा थोड़ा सा प्रसादी खा ला, अब तो हमर जितिया खत्म हो गलो, से आबा प्रसादी थोड़ा सा खा ले। तब देखे हके तो अनबारी में बोले हके, अनबारी में बोले हके कि मम्मी से हम अनबारी में हियो, हमरा आओ अनबारी के मुँह खोल, गेट खोल अनबारी के, हम अनबारी में हियो। वो जीतमोहन बाबा ओकरा अनबारिये में जिंदा कर देलखिन। अब गेटवा खोलते तबे न बचवा निकलते। खोल खोल मम्मी हमें अनबारी में हियो खोल। अब जब गेल उनकर मम्मी गेट खोले ले अनबारी के तो देखे के तो ओकर लड़का अनबारी में बंद हके, ओहो जिंदा कर देलखिन जीतमोहन बाबा, ओहो निकल गेलखिन। अब दू गो तो हो गेलखिन सही, अब एगो बचलखिन। बेचारी बोल रहलखिन कि अब तो दू गो लड़का हमारा आइए गेल, अब एगो आ बच रहले, कने खेत खंदा देने पड़ल हके, कने हके गिरल पड़ल, की पता के से चला अब कन्हू खोजे ले। अब जैसी मम्मी ओकर दुआरी तर से पार होवे लगले वैसी बेचारा वो बोलखिन बक्सा से कि माँ से हम बक्सा में हियो बंद, माँ से हमर बक्सा खोल, से हम बक्सा में बंद हियो, से तू कन्हू नहीं जो हमरा खोजे ले, से हम बक्सा में बंद हियो, हमरा बक्सा में तू खोज खोल आके बक्सा। जब बक्सा के पेटी ऐसे करके उघारे ले गेले तो देखो है तो बड़का बेटा ओकर ओकरे में बक्सा में बंद हके। अब तो तीनों के निकललकै। मैया पूछे लगले कि आय बाबू तोरा साथ कैसे कैसे की की होलो। बेचारा सब कोई बतैलखिन कि माँ तू चल गेलही गंगा स्नान करे ले, तऽ पहले छोटका बाबू के मामी काट के आ बोरा में सैत देलखुन, फेर हम बोले लगलियो कि हमर बाबू के तू काहे काटला, तऽ फिर हमरा काट देलखुन। फेर बड़का पूछलखिन कि तोरा कैसे होला, तब मंझला बाबू के कटलको, तऽ हम मामी के बोले लगलियै कि काहे हमर भैवन के तू काट रहला, तऽ हमरो काट के मामी बोरा में भर के अनबारी में बक्सा में सब में बंद कर देलखुन। आब तो हुनकर भाई सब सुन लेलखिन, सब देख लेलखिन। आब ओ अपन औरत के इतना मरलखिन, इतना मरलखिन, इतना मरलखिन कि एकदम गोड़ हाथ से एकदम लूंज कर देलखिन, एकदम लूंज कर देलखिन। बेचारी एकदम से खूब मरलखिन कि हमर तो भगवान जीत मोहन बाबा हमरा एको गो लड़का नहीं देलकै बाल बच्चा, तऽ हम सोचलियै कि हम अपन बहिन के 3 गो लड़का है तऽ एगो हम अपन बहिन के एगो लड़का ले लेतियै हली, तऽ हमरो बाबू मामी कहते हली, क्योंकि कहै कि अपन बाल बच्चा से बढ़ के भगना भगनी भगवान के रूप होबा है, जे तू काहे ऐसे कैन्ही हमर भगना भगनी के साथ में काहे तू ऐसन कैन्ही। कहलकै उनकर बहिन कहलखिन भैया छोड़ दो है इनखरा, उ जैसन कैलखिन अपन उनखरा खुद मिलते से उनखरा तू छोड़ दो, उनखरा माफ कर दो, से अब हम यहाँ कतनो कौनो परब अयतो त्यौहार अयतो कुछ भी अयतो से अब हम यहाँ नहीं अयबो, से हम अपन घरे में करबो। आब तो जीत मोहन बाबा उनखर पति के रूप में हलखिन तीनों लड़का के, आ ओहे औरतिया अपन ससुरार गेलखिन। जब अपन ससुरार गेलखिन तो उनखर पति में समा गेलखिन, जीत मोहन बाबा उनखर पति में समा गेलखिन। आ सारा मने जे जे उनकर बेटा साथे जितना मने होलै उतना उतना सब उनकर मने अथी में दिमाग में सब बता देलखिन जितमान बाबा। सब मने उनकर उ तो नहीं जानलखिन उनकर पति, सारा बात बता देलखिन आ उनकर पति के शरीर से जितमान बाबा निकल गेलखिन। आब कहलखिन कि अब चला इस लोक, अब हमार वहाँ यहाँ कोई जगह नहीं है, अब इस लोक चलो। अब तो महादेव और न वह जितमहन बाबा चल गेलखिन इस लोक। अब तो उनकर पति बोले लगलखिन कि तोहरा हम जखनी ने कहलियो कि तू अपन नहरा नहीं जा, से तोहर भाभी अच्छा विचार के नहीं हखुन, तो तू कहला कि नहीं हमर भाभी के एको गो संतान नहीं है, हम वहीं जाके करबो, हमर भाभी के अच्छा नहीं लगते जेबे। तो अब तू गेला देखा तोहर लड़का साथे की की कैलको, आ तू जितिया के परब कैले हला, जितमहन बाबा तोहर तीनों लड़का के रक्षा कैलको। जैसे हम जैसे तोहर अब बेचारी उ बोले लगलखिन कि हे जितमहन बाबा, जैसे हमर तीनों लड़कन के एकदम बचैला, जान बचैला, हमर भौजाई मार देलको, वैसी जितना सब माता बहिन दीदी सब करो खुन जितिया, वैसी सबके लड़कन के तू जिंदगी बचैहा और आगे एकदम बढ़ैया। बोलो जितमोहन बाबा की जय, हर हर महादेव की जय।